बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। और न्यूज़ के साथ में हूँ मैं। नजर रुख करते हैं खबरों का। मांगा मंडी का इलाका तालाब सराय मामूली तलख कलामी पर मैदान जंग बन गया। 5 गुंडों ने घर में घुसकर औरतों पर ईंटों से मुबैना तौर पर बदतरीन तशद्दुद किया। तशद्दुद के बायस खातून का नाक 2 हिस्से हो गया। वर्षा का इल्ज़ाम जख्मी औरत की शनाख्त शहनाज बीबी के नाम से हुई है। इलाका मुकीनों ने मिन्नत समाजत करके जान छुड़ाई। जख्मी शहनाज को रेस्क्यू 1112 ने मरियम अस्पताल मांगा मंडी से तिब्बी इमदाद के बाद जनाह अस्पताल लाहौर मुंतकिल कर दिया। इत्तला मिलने पर मांगा मंडी पुलिस ने जैवकुआ पर पहुंचकर कार्रवाई का आगाज़ कर दिया। नुमाइंदा ऑन न्यूज़ मोहम्मद शबीर महर की रिपोर्ट के मुताबिक तहसील समरियाल के इलाके फरदोसपुरा में वाक़या जामिया सादात मोहम्मदिया सफ़िया रिजविया में हाफिज़ अब्दुर्रहमान फरजंद नुमाइंदा ऑन न्यूज़ मोहम्मद शबीर महर की सालगिरह के मौका पर एक पुरवकार और रूहानी तकरीब का इनकाद किया गया। तकरीब का आगाज़ तिलावत कलाम पाक से हुआ, जिसके बाद नात रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश की गई, जबकि आहर में मुल्क कौम की सलामती, उम्मत मुसलमान की फलाह और हाफिज़ अब्दुर्रहमान की सेहत, कामयाबी और दराजी उम्र के लिए खुसूसी दुआ कराई गई। तकरीब में जामिया के तलबा, साजा कराम, कारी शाह जमान साहब, सियासी समाजी शख्सियात और अहले इलाका ने भरपूर शिरकत की। इस मौके पर नुमाइंदा ऑन न्यूज़ मोहम्मद शबीर महर ने शुरा से खुसूसी गुफ्तगू की और दीनी तालीम की अहमियत पर इजहार ख्याल किया। तकरीब से खिताब करते हुए कारी शाह जमान ने कहा कि बच्चों की दुनियावी तालीम के साथ साथ दीनी तालीम भी बेहद ज़रूरी है, क्योंकि कुरान और सुन्नत की तालीम ही एक बेहतरीन माशरे की बुनियाद है। उन्होंने वालिदैन पर जोर दिया कि वह अपनी औलाद की अहलाकी और दीनी तरबियत पर खुसूसी तवज्जो दें, ताकि आने वाली नस्लें इस्लाम की हकीकी तालीमात पर अमल पैरा हो सकें। नुमाइंदा ऑन न्यूज़ मोहम्मद शबीर महर वहाँ मौजूद हैं। जी शबीर, तफसील से आगाह कीजिएगा। ਅੱਜ ਜਨਾਬ ਅਸੀਂ ਸਮੜਿਆਲ ਇੱਕ ਮਦਰਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਮੌਜੂਦ ਹਾਂ। ਉੱਥੇ ਜਨਾਬ ਇੱਕ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਬਾਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਰੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਪੁੱਛਿਆ। ਸਰ ਅਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ। ਜੀ ਵਾਲੇਕੁਮ ਸਲਾਮ। ਅੱਛਾ ਸਰ, ਅੱਜ ਦੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਹਵਾਲੇ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਦੱਸਿਓ ਜੀ। ਅੱਜ ਸਾਡੇ ਮਦਰਸੇ 'ਚ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਮਦਰਸਾ ਜਾਮਿਆ ਸਾਦਾਤ ਮੁਹੰਮਦ ਸੈਫੀਆ ਰਿਜ਼ਵੀਆ, ਇਹਦੇ ਅੰਦਰ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਦੀ ਹਾਫਿਜ਼ ਅਬਦੁਰਰਹਿਮਾਨ ਸਾਹਿਬ ਦੀ ਬਰਥਡੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਅੱਜ ਸਾਲਗਿਰਹ ਹੈ। ਔਰ ਅਸੀਂ ਹਰ ਬੱਚੇ ਦੀ ਆਪਣੇ ਜਾਮਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਬਰਥਡੇ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਸੀਂ ਉਹ ਜਾਮਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਕਰਨੇ ਹੁੰਦੇ ਹਾਂ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਨੇ ਅੱਜ ਬਰਥਡੇ ਦੇ ਮੌਕੇ ਦੇ ਉੱਤੇ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਸਾਨੂੰ 5 ਸਿਪਾਰੇ ਇਕੱਠੇ ਮੰਜ਼ਿਲ ਸੁਣਾਈ। ਇਹ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਔਰ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ। ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਸ਼ਰਤ ਰੱਖੀ ਸੀ ਕਿ 5 ਸਿਪਾਰੇ ਮੰਜ਼ਿਲ ਸੁਣਾਉਣੀ ਤੇ ਫਿਰ ਬਰਥਡੇ ਕਰਨੀ। ਤੇ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਇਹ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਸਾਲ ਮਤਲਬ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਉਹ ਵੀ ਅੱਲਾ ਦੀ ਰਜ਼ਾ ਵਾਸਤੇ ਗੁਜ਼ਰਿਆ। ਅੱਗੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਅਸੀਂ ਦੁਆ ਕਰਨੇ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਇਹਨੂੰ ਨੇਕ ਬਣਾਏ, ਅੱਛਾ ਬਣਾਏ ਔਰ ਹਜ਼ੂਰ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ ਦੇ ਦੀਨ ਦੇ ਉੱਤੇ ਚੱਲਣ ਵਾਲਾ ਬਣਾਏ ਔਰ ਹਜ਼ੂਰ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ ਦੇ ਦੀਨ ਨੂੰ ਪੜ੍ਹ ਕੇ ਉਹਨੂੰ ਆਪਣੇ ਸੀਨੇ 'ਚ ਸਮਾ ਕੇ ਅੱਗੇ ਫੈਲਾਉਣ ਦੀ ਤੌਫੀਕ ਅਤਾ ਫਰਮਾਏ। ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਬਰਥਡੇ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਸਾਲਗਿਰਹ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਉਹ ਵੀ ਅੱਲਾ ਦੇ ਕਲਾਮ ਨਾਲ ਔਰ ਰਸੂਲullah ਦੀ ਨਾਤ ਸ਼ਰੀਫ ਨਾਲ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤਿਲਾਵਤ ਕੁਰਾਨ ਪਾਕ ਵੀ ਹੋਣੀ ਹੈ ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਨਾਤ ਸ਼ਰੀਫ ਵੀ ਹੋਣੀ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਥੋੜੀ ਸੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਵੀ ਹੋਣੀ ਹੈ इंशाअल्लाह। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੇਕ ਵੀ ਕੱਟਿਆ ਜਾਏਗਾ ਔਰ ਕੇਕ ਕੱਟਦੇ ਵਕਤ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਅਸੀਂ ਅੱਲਾ ਉਹਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕਰਨੇ ਆ ਔਰ ਦਰੂਦ ਪਾਕ ਦਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਨਜ਼ਰਾਨੇ ਪੇਸ਼ ਕਰਨੇ ਸਰਕਾਰ ਦੀ ਬਾਰਗਾਹ 'ਚ ਔਰ ਇसी ਬਰਕਤ ਨਾਲ ਅਸੀਂ ਅਗਲੇ ਸਾਲ ਦਾ ਆਗਾਜ਼ ਕਰਨੇ ਆ। ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਇਸੇ ਬਰਕਤ ਦੇ ਨਾਲ ਅਗਲੇ ਸਾਲ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਮਜ਼ੀਦ ਆਪਣੇ ਹਬੀਬ ਦੇ ਸਦਕੇ ਜਨਾਬ ਬਰਕਤਾਂ ਔਰ ਇਜ਼ਤਾਂ ਅਤਾ ਫਰਮਾਏ। ਅੱਛਾ ਸਰ, ਸਾਨੂੰ ਇਹ ਗੱਲ ਦੱਸੋ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਮਦਰਸੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਨੇ? ਜੀ ਸਾਡੇ ਜਾਮਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਤਕਰੀਬਨ 38 ਬੱਚੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਟੋਟਲ ਜ਼ੇਰੇ ਤਾਲੀਮ ਨੇ। ਉਹਨਾਂ 'ਚੋਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ 5 ਬੱਚੇ ਉਹ ਨੇ ਜਿਹੜੇ ਦਰਸ ਨਿਜ਼ਾਮੀ ਕਰ ਰਹੇ ਨੇ, ਆਲਿਮ ਦਾ ਕੋਰਸ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਡੇ ਕੋਲ ਬੱਚੇ ਨੇ ਨਾਜ਼ਰਾ ਤੋਂ ਔਰ ਨਮਾਜ਼ਾਂ ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਨਾ ਕਲਮੇ ਵਗੈਰਾ ਪੜ੍ਹਨ ਵਾਲੇ, ਹਿਫਜ਼ ਕਰਨ ਵਾਲੇ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਬੱਚੇ ਨੇ। ਔਰ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਤਕਰੀਬਨ 21 ਤੋਂ 22 ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਰਿਹਾਇਸ਼ੀ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਰਹਿੰਦੇ ਵੀ ਨੇ। ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਹਫ਼ਤੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਘਰ ਜਾਂਦੇ ਨੇ ਔਰ 3 ਟਾਈਮ ਦਾ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਖਾਣਾ ਵੀ ਹੈ ਔਰ ਰਿਹਾਇਸ਼ ਵੀ ਬਿਲਕੁਲ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਮੈਡੀਕਲ ਸਾਰਾ ਕੁਝ ਬਿਲਕੁਲ ਫ੍ਰੀ ਉਹ ਜਾਮਿਆ ਦੇ ਜ਼ਿੰਮੇ। ਔਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਤਕਰੀਬਨ ਇਸ ਟਾਈਮ ਮੁਕੰਮਲ ਜਿਹੜੀ ਤਾਦਾਦ ਹੈ 38 ਬੱਚੇ ਨੇ। ਅੱਛਾ ਸਰ, ਕੋਈ ਪੈਗਾਮ ਤੁਸੀਂ ਦੇਣਾ ਚਾਹੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਾਲਿदैन ਨੂੰ ਜਾਂ ਆਵਾਮ ਨੂੰ, ਉਹਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਤੁਸੀਂ? ਜੀ ਬਿਸਮਿल्लाह। ਵਾਲਿदैन ਨੂੰ ਔਰ ਆਵਾਮ ਨੂੰ ਇੱਕ ਹੀ ਪੈਗਾਮ ਹੈ ਕਿ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਸਕੂਲ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਇਹ ਲਾਜ਼ਮੀ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਕੁਰਾਨ ਦੀ ਤਾਲੀਮ ਦਿਓ, ਰਸੂਲullah ਦੇ ਫਰਮਾਨ ਦੀ ਤਾਲੀਮ ਦਿਓ ਔਰ ਅੱਲਾਹ ਔਰ ਰਸੂਲ ਦੇ ਅਹਕਾਮ ਦੀ ਤਾਲੀਮ ਦਿਓ, ਤਾਂ ਕਿ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਬਜ਼ੁਰਗ ਹੋਵੋ ਜਾਂ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਮੁਸ਼ਕਿਲ 'ਚ ਹੋ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚੇ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਖਲੋਤੇ ਹੋਣ, ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇ ਕਿ ਵਾਕਈ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਇਸਲਾਮੀ
ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਨਾਲ ਖਲੋਤੇ ਨੇ, ਸ਼ਰੀਅਤ ਦੇ ਮੁਤਾਬਿਕ ਸਾਡੇ ਨਾਲ ਖਲੋਤੇ ਨੇ, ਸਾਡੇ ਮਤਲਬ ਮੁਸ਼ਕਿਲ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਹਰ ਵਕਤ ਸਾਡੇ ਨਾਲ ਖਲੋਤੇ ਨੇ। ਇਹ ਚੀਜ਼ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਸਕੂਲ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਦੀਨ ਦੀ ਵੀ ਤਾਲੀਮ ਲਾਜ਼ਮੀ ਦਿਓ। ਸਾਡੇ ਕੋਲ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਸਕੂਲ ਵੀ ਫ੍ਰੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਸਕੂਲ ਦਾ ਵੀ ਟੀਚਰ ਰੱਖਿਆ, ਸਕੂਲ ਵੀ ਫ੍ਰੀ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਕੁਰਾਨ ਦੀ ਤਾਲੀਮ ਵੀ ਫ੍ਰੀ ਹੈ, اور اس کے بعد الحمدللہ بالکل میڈیکل بھی بچہ کوئی اگر بیمار ہو جانا الحمدللہ انہیں دعا بھی الحمدللہ اللہ تعالیٰ کے فضل و کرم نال سارا کچھ الحمدللہ اچھے طریقے نال ہو رہا ہے۔ بچے قرآن بھی پڑھ رہے ہیں، رسول اللہ دا فرمان بھی پڑھ رہے ہیں، نال سکول بھی پڑھ رہے ہیں الحمدللہ۔ کچھ بچے نے 8ویں کلیئر کی ہے، کچھ بچے نے جنہاں 9ویں کا بھی داخلہ نال بھیجے، اللہ تعالیٰ انہوں نے کامیابیاں عطا فرمائے۔ والدین نو پھر یہی پیغام ہے کہ اپنی اگر تسی آخرت سنوارنی ہے، دنیا سنوارنی ہے، تو بچے نو قرآن دی تعلیم لازمی دیو۔ ہے نہیں کہ صرف تسی انہوں مولوی بناؤ، تسی اپنے خاندان واسطے انہوں تعلیم دیو، تسی انہوں دی نسل واسطے تعلیم دیو، تاکہ وہ بڑا ہو کے اپنی نسل نو، اپنے خاندان نو رسول اللہ دے طریقے نال چلائے۔ جی نمائندہ اون نیوز تحصیل سمڑیال محمد شبیر مہر۔ ہارون آباد بھارت کے بارڈر بیلٹ میں محکمہ وائلڈ لائف نے غیر قانونی شکار کے خلاف بڑی کارروائی کرتے ہوئے نیاب نسل کے طوطے اور تتر برآمد کر لیے۔ سینئر ورلڈ لائف رینجر محترمہ سیماب فاطمہ کی زیر نگرانی ہونے والی اس آپریشن کے دوران ایک ملزم کو رنگے ہاتھوں گرفتار کر لیا گیا، جبکہ 4 ملزمان کے خلاف پنجاب وائلڈ لائف ایکٹ کے تحت مقدمات درج کر لیے گئے۔ محکمہ ورلڈ لائف کی ٹیم نے مسلسل 3 روز تک سرحدی علاقوں میں خفیہ نگرانی کی، رات بھر بارڈر ایریا میں قیام کیا اور صبح سویرے شکاریوں کی جانب سے لگائے گئے متعدد جال میں قبضے میں لے لیے۔ جالوں میں پھنسے نایاب پرندوں کو بحفاظت بازیاب کرا کر اپنی تحویل میں لے لیا گیا۔ سینئر ورلڈ لائف رینجر محترمہ سیماب فاطمہ کا کہنا تھا کہ جنگلی حیات کے تحفظ کے لیے غیر قانونی شکار، اسمگلنگ اور نایاب پرندوں کی خرید و فروخت میں ملوث عناصر کے خلاف بلا امتیاز کارروائیاں جاری رہیں گی، جبکہ شہریوں سے بھی اپیل کی گئی ہے کہ وہ جنگلی حیات کے تحفظ کے لیے محکمہ ورلڈ لائف کے ساتھ تعاون کریں اور کسی بھی غیر قانونی سرگرمی کی اطلاع فوری طور پر دیں۔ خبر شامل کرتے ہیں نارووال سے ہمارے نمائندے خصوصی ڈسٹرکٹ بیورو چیف حافظ بشارت احمد قریشی کی رپورٹ کے مطابق نارووال وزیر اعلیٰ پنجاب مگر نواز شریف نے گرین بس سروس کا ورچوئل افتتاح کر دیا۔ وزیر اعلیٰ پنجاب مگر نواز شریف کی جانب سے ضلع نارووال کے لیے گرین بس سروس کا باقاعدہ ورچوئل افتتاح کر دیا گیا۔ اس سلسلے میں ڈی سی آفس نارووال میں ایک پروقار تقریب کا انعقاد کیا گیا، جس میں وفاقی پارلیمانی سیکرٹری برائے امور کشمیر گلگت بلتستان چودھری انوار الحق، چیئرمین بیت المال پنجاب خواجہ محمد وسیم بٹ، چیئرمین وزیر اعلیٰ ٹاسک فورس برائے جیل خانہ جات پنجاب رانا منان خان، ڈپٹی کمشنر نارووال محمد طیب خان، ضلع نارووال کی سیاسی سماجی شخصیات، ضلع انتظامیہ کے افسران اور عوام الناس کی کثیر تعداد نے شرکت کی۔ تقریب سے خطاب کرتے ہوئے چیئرمین بیت المال پنجاب خواجہ محمد وسیم بٹ نے کہا، وزیر اعلیٰ پنجاب مگر نواز شریف کی جانب سے نارووال کو گرین بس سروس کا تحفہ ملنا عوام دوست پالیسیوں کا عملی مظہر ہے۔ انہوں نے کہا کہ وزیر اعلیٰ پنجاب نے ضلع نارووال کی عوام خصوصاً کم آمدن والے طبقات کو محفوظ، آرام دہ اور سستی سفری سہولت فراہم کر کے ایک اہم قومی اور عوامی خدمت انجام دی ہے، جس پر ہم ان کے تہ دل سے مشکور ہیں۔ اس موقع پر چیئرمین وزیر اعلیٰ ٹاسک فورس برائے جیل خانہ جات پنجاب رانا منان خان نے بات کرتے ہوئے کہا، وزیر اعلیٰ پنجاب مگر نواز شریف نے عوامی فلاح و بہبود کے متعدد منصوبوں کے ساتھ ساتھ اب صرف 20 روپے کے کرائے میں جدید ایئر کنڈیشنر گرین بسوں کی سہولت فراہم کر کے عام شہریوں کو بڑا ریلیف دیا ہے۔ انہوں نے کہا کہ یہ بس عوامی ملکیت ہیں، اس لیے ہر شہری کی ذمہ داری ہے کہ وہ دوران سفر صفائی، نظم و ضبط اور قومی املاک کے تحفظ کا خصوصی خیال رکھے۔ رانا منان نے شہریوں پر زور دیا کہ وہ خواتین، بزرگوں اور معذور افراد کے تحت حسن سلوک اور ترجیحی رویہ اختیار کریں تاکہ وہ جدید سفری سہولت بہترین انداز میں عوامی خدمت جاری رکھ سکیں۔ کمشنر ساہیوال ڈویژن ڈاکٹر آصف طفیل کا گورنمنٹ جناب پبلک لائبریری کا دورہ انتظامی امور کا جائزہ لیا۔ محترمہ نمیرا نے کشمیر ساہیوال ڈاکٹر آصف طفیل کو ویلکم کیا۔ ساہیوال ڈویژن بیورو چیف میاں سلیم بابر کی رپورٹ کے مطابق کمشنر ساہیوال ڈویژن ڈاکٹر آصف طفیل نے گورنمنٹ جناب پبلک لائبریری کا دورہ کیا اور مختلف سیکشنز کا معائنہ کرتے ہوئے بہترین انتظامی امور کا جائزہ لیا۔ اس موقع پر لائبریری انچارج محترمہ نمیرا صاحبہ نے انہیں لائبریری کے انتظامی امور اور فراہم کی جانے والی سہولیات کے حوالے سے تفصیلی بریفنگ دی۔ ایڈیشنل ڈپٹی کمشنر ریونیو مرحبا نعمت بھی اس موقع پر ان کے ہمراہ تھی۔ کمشنر نے لائبریری میں مطالعہ کرنے والے طلبہ بالخصوص CSS کے امیدواروں سے ملاقات کی اور انہیں فراہم کی جانے والی سہولیات کے بارے میں دریافت کیا۔ انہوں نے لائبریری کی صفائی کو مزید بہتر بنانے اور شجرکاری مہم کے تحت لان میں مزید پودے لگانے کی ہدایت کی۔ کمشنر ڈاکٹر آصف طفیل نے کہا، کتاب انسان کی بہترین دوست اور علم و گاہی کا مؤثر ذریعہ ہے۔ مطالعے کی عادت نوجوان نسل میں تحقیق، تخلیقی سوچ اور شعور کو فروغ دیتی ہے، اس لیے لائبریریوں میں بہترین تعلیمی ماحول اور جدید سہولیات کی فراہمی ناگزیر ہے۔ ہارون آباد سے خبر شامل کرتے ہیں، ملک میں 40% سے زائد لوگ
गुर्बत की लकीर से नीचे ज़िंदगी गुजारने पर मजबूर हैं और 3.25 करोड़ बच्चे स्कूलों से बाहर हैं। हुकूमत रोज़गार देने की बजाय बिजली, गैस, वासा के बिलों और पेट्रोल के ज़रिए आवाम पर बम गिरा रही है। 335 रुपये फ़ी लीटर पेट्रोल की कीमत ने आवाम की कमर तोड़ दी है। मुल्क में 3 करोड़ मोटरसाइकिल चलाने वाले गरीब तलबा और मुलाजमीन हैं, जिनसे सालाना अरबों रुपये टैक्स और लेवी कीमत में निचोड़े जा रहे हैं। पेट्रोलियम लेवी कीमत में एक साल में 1900 अरब, जबकि आम इंसान से मजमूई तौर पर 8,500 अरब रुपये वसूल किए जा चुके हैं। जमीयत उलमा इस्लाम पंजाब की मजलिस शूरा के रुकन और ज़िला बहावलनगर के ज़िला अमीर हाजी मलिक रशीद अहमद अवान ने सियासी सूरत हाल पर बात करते हुए कहा, मुस्तनद इक़दार पर काबिज हुक्मरान फार्म 47 की पैदावार हैं। मुस्लिम लीग नून और पीपल्स पार्टी महज नूरा कश्ती में मसरूफ़ हैं। आज़ाद कश्मीर में मरगन नवाज़ और बिलावल भुट्टो एक दूसरे के पोल खोल रहे हैं और खुद एतराफ़ कर रहे हैं। पंजाब हुकूमत की कारकर्दगी को कागजी और नुमाइशी करार देते हुए हाजी मलिक रशीद अहमद अवान ने कहा, पंजाब को आइडियल बनाकर पेश किया जा रहा है, जबकि हकीकत यह है कि यहाँ 1 करोड़ 18 लाख बच्चे स्कूलों से बाहर हैं। मरगन नवाज़ की हुकूमत ने 11,000 सरकारी स्कूलों को बेच दिया और अब कॉलेजेस और यूनिवर्सिटियों की बारी है। उस्ताद, नर्सिस और डॉक्टर सड़कों पर दिखाई दे रहे हैं। अगर हुक्मरानों ने 11 अरब का सरकारी जहाज़ और 9 करोड़ की गाड़ियाँ बेचकर आवाम को रिलीफ ना दिया तो फिर दमादम मस्त कलंदर हो सकता है। फरुनाबाद से अब शामिल करते हैं साबिक गवर्नर पंजाब और सदर पाकिस्तान पीपल्स पार्टी जनूबी पंजाब मखदूम सैयद अहमद महमूद की रहायशगाह पर गवर्नर पंजाब सरदार सलीम हैदर खान ने मुलाकात की। मुलाकात के दौरान आज़ाद जम्मू कश्मीर के आइंदा इंतखाबात, पार्टी की इंतखाबी हिकमत अमली, तंजीमी अमूर और मौजूदा सियासी सूरत हाल पर तफसीली तबादला ख्याल किया गया। इस मौके पर मखदूम सैयद अहमद महमूद ने कहा, पाकिस्तान पीपल्स पार्टी आज़ाद कश्मीर के इंतखाबात में भरपूर कामयाबी हासिल करेगी, क्योंकि पार्टी की तंजीम, कश्मीर कमेटी और कारकुनान दिन रात इंतखाबी मुहिम को मौसर बनाने के लिए सरगर्म अमल हैं। उन्होंने कहा, चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी की क़यादत में पाकिस्तान पीपल्स पार्टी अवामी खिदमत, जमहूरी इक़दार और शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो और शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो के विज़न को आगे बढ़ाते हुए अवाम का एतमाद हासिल कर रही है। उन्होंने कहा, आज़ाद कश्मीर के अवाम पाकिस्तान पीपल्स पार्टी की अवाम दोस्त पॉलिसियों और अवामी खिदमत के जज्बे पर भरपूर एतमाद करते हैं। इंशाअल्लाह पार्टी कारकुनों की मेहनत और अवाम की हिमायत से इंतखाबात में तरीही कामयाबी हासिल होगी। गवर्नर पंजाब सरदार सलीम हैदर खान ने कहा, पाकिस्तान पीपल्स पार्टी एक मुनज़्ज़म और मजबूत सियासी क़ुव्वत है। पार्टी क़यादत की हदायत के मुताबिक कारकुन घर घर जाकर पार्टी का पैगाम पहुँचा रहे हैं और आज़ाद कश्मीर के अवाम पीपल्स पार्टी के उम्मीदवारों को कामयाब बनाएंगे। उन्होंने कहा कि पार्टी के कारकुन हमारा असल सरमाया है और उनके शबाना रोज़ मेहनत इंतखाबी कामयाबी की ज़मानत है। मुलाकात में आज़ाद कश्मीर इंतखाबात के लिए तंजीमी राब्तों को मज़ीद मौसर बनाने, इंतखाबी मुहिम को तेज़ करने और कारकुनों की भरपूर शमूलियत यकीनी बनाने पर भी इत्तफ़ाक़ किया गया। इस मौके पर पाकिस्तान पीपल्स पार्टी जनूबी पंजाब के सीनियर नायब सदर ख्वाजा रिजवान आलम, चीफ कोऑर्डिनेटर पाकिस्तान पीपल्स पार्टी जनूबी पंजाब अब्दुल कादिर शाहीन, सैयद अता हैदर गिलानी, जनरल सेक्रेटरी पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िला मुल्तान राव साजिद अली, जनरल सेक्रेटरी पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िला बहावलनगर राना मोहम्मद इंतज़ार, ज़िले सदर पाकिस्तान पीपल्स पार्टी लिया कोऑर्डिनेटर टू गवर्नर पंजाब मलिक रियाज हुसैन समेटा NA 145 खानीवाल से पाकिस्तान पीपल्स पार्टी के टिकट होल्डर राना अब्दुर्रहमान खान ज़िशान, राना ज़िशान और दीगर रहनुमा भी मौजूद थे। खबर है तहसील कुंजा से, जहां सदर पाकिस्तान मुस्लिम लीग काफ मंगवाल फहद रिफाकत भट्ट का ग्रीन बस सर्विस का शानदार इस्तकबाल। मंगवाल के अवाम के लिए तारीखी तोहफा, ग्रीन बस सर्विस का मंगवाल में शानदार आगाज़। तलबा और बुजुर्गों के लिए सफ़र बिल्कुल मुफ्त। मंगवाल में इलेक्ट्रिक ग्रीन बसें पहुँच गई। जानिए किराया और रूट की मुकम्मल तफसील देखते हैं मोहम्मद सनाउल्लाह मट्टू की इस रिपोर्ट में। जी बिल्कुल, मंगवाल गरबी में इलेक्ट्रिक ग्रीन बस सर्विस की आमद पर जश्न का समा देखने में आया। तहसील सदर खारगे चौधरी अखलाक रनिया ग्रीन बसें लेकर मंगवाल पहुंच गए, जहां पर पाकिस्तान मुस्लिम लीग काफ के रहनुमा चौधरी शमरेज असलम बटी की क़यादत में सैकड़ों कारकुनों और साथियों ने ढोल की थाप पर भंगड़े डालकर फूलों के हार पहनाए, गुलदस्ते पेश किए और फूलों की पत्तियां निछावर करते हुए पुरतकपाक और शानदार इस्तकबाल किया। इस मौका पर चौधरी शमरेज असलम बटी ने गुफ्तगू करते हुए कहा कि ये मंसूबा सिर्फ एक ट्रांसपोर्ट सर्विस नहीं बल्कि मंगवाल गरबी के अवाम के लिए एक तारीखी तोहफा करार देते हुए कहा कि पाकिस्तान मुस्लिम लीग काफ की क़यादत चौधरी शुजात हुसैन, चौधरी सालक हुसैन और चौधरी शाफिक हुसैन ने हमेशा अवामी खिदमत को अपनी सियासत का मोहर बनाया है, जबकि MPA चौधरी एजाज अहमद रनिया की खसूसी काविशों से ये सहूलत मंगवाल के अवाम को मैसर आएगी। अवाम अरसा दराज से
से मियारी और सस्ते सफर सहूलियात का मुतालबा कर रहे थे कि आज ये दरीना ख्वाहिश पूरी हो गई है। कम किराया स्टूडेंट और बुजुर्ग शहरियों के लिए मुफ्त सफर और जदीद सफरी सहूलियात इस मंसूबे को हकीकी मानों में अवाम दोस्त बनाती है। अवामी खिदमत पर पार्टी क़यादत और MPA चौधरी एजाज अहमद रनिया को जबरदस्त अल्फाज में खराज तहसीन पेश किया। तहसील सदर खारिया चौधरी अखलाक रनिया ने कहा कि ये मनसूबा अवाम की सहूलत, आसान सफर और बेहतरीन ट्रांसपोर्ट निज़ाम की एक अहम पेशरफ्त है और मुस्तकबिल में अवामी ज़रूरत को मद्देनजर रखते हुए बसों की तादाद भी बढ़ाई जाएगी। तमाम दोस्तों नू खास करके मुगवाल दी अवाम नू मुबारकबाद है मेरी तरफों और मेरे MPA तरफों जो इजाज की तरफों खसूसी तौर पर जितनी भी अवाम है मुगवाल दे एरिया दी है उन्होंने मुबारकबाद देने ग्रीन बसा दी शुक्रिया अदा करने सालक साहब दा जो शाफे साहब दा मरियम नवाज शरीफ दा जिन्हें स्कीम कढ़ी है और अवाम की सहूलत वास्ते सोचा है ओदे च पहले सब थी हिस्सा MPA तुहाडा मुगवाल दा लिया बसा दा ਇਹ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਕਿ ਸਾਡੇ ਹਲਕਾ PP 34 ਚ ਗ੍ਰੀਨ ਬੱਸਾਂ ਹਰ ਹਾਲਤ ਜਾਣੀ ਚਾਹੀਦੀਆਂ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ 14 ਅਗਸਤ ਦੀ ਬਾਅਦ ਡਿੰਗੇ ਵੀ ਜਾਣ ਦੀਆਂ और जेड़ा भी बाकी रह गया रूट वो भी क्लियर होगा। पाकिस्तान मुस्लिम लीग काफ के सीनियर रहनुमा सेठ अली यासिन चिश्ती ने कहा कि अवामी खिदमत ही हमारी सियासत का मकसद है। सालक हुसैन साहब, चौधरी शाफे हुसैन साहब, हरदिल अजीज MPA चौधरी एजाज अहमद रनिया, चौधरी हलाक अहमद रनिया का बहुत शुक्रगुजार हैं कि उन्होंने सबसे पहले PP 34 को अपनी जहन में रखा और उसमें भी मंगोवाल वाले रूट को सबसे पहले चालू किया। तो एक दफ़ा फिर मैं अहलियाने मंगवाल की तरफ से चौधरी एजाज साहब का और चौधरी हलाक साहब का शुक्रिया अदा करता हूं। जबकि साबिक नाज़म चौधरी आजम वड़ाइज ने ग्रीन बस मंसूबे को मंगवाल की तरक्की में अहम संगे मील करार दे दिया। सालक साहब, चौधरी शाफे साहब, खास करके चौधरी एजाज अहमद रनिया साहब MPA इन्हां सारिਆਂ ਦਾ शुक्रिया अदा करना जिन्हां ਇਹ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਤਗੋਦੋ ਕੀਤੀ ਹੈ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਇੱਥੇ ਬੱਸਾਂ ਭੇਜੀਆਂ ਨੇ ਇਹਦੇ ਤੋਂ ਸਾਰਾ ਹਲਕਾ ਜਿਹੜਾ ਮੁਸਤਫੀਦ ਹੋਵੇਗਾ इंशाअल्लाह बेहतरी आवे दी इंशाअल्लाह साडा जिले दी हद पुली तक थोड़े दिनों पुली तक टूर लग जाए। मिर्जा शाहिद इकबाल ने अपने ख्यालात का इजहार करते हुए कहा कि जदीद सफरी सहूलियात से स्टूडेंट, मुलाजमीन, खवातीन और बुजुर्ग शहरियों को बराह रास्त फायदा पहुँचेगा और ये मनसूबा अवाम की दरीना जरूरत पूरी करेगा। चौधरी अखलाक साहब, चौधरी एजाज साहब दोनों भाई जो हैं इंशाअल्लाह हमारे साथ कदम कदम पे दिन रात एक करते हैं, हमारे खुशी में गमी में बिल्कुल पेशा पेशा रहते हैं। बिल्कुल हम सारा मंगोवाल इनका बहुत मशहूर हैं और इनके लिए दुआ गो हैं, इनका बहुत बहुत शुक्रिया, मेहरबानी। जबकि दूसरी जानिब टर्मिनल सुपरवाइजर गजनफर महमूद ने मंगवाल प्रेस क्लब के सहाफियों से गुफ्तगू करते हुए बताया कि MPA चौधरी एजाज अहमद रनिया की जाती दिलचस्पी से इब्तदाई मरहले में 2 ग्रीन बसेस इस रोड पर चलाई गई हैं, जबकि अवामी तलब के पेश नज़र जल्द ही इसकी तादाद बढ़ाकर 5 कर दी जाएगी। मैं टर्मिनल सुपरवाइजर गजनफर महमूद बात कर रहा हूँ। ये मंगोवाल गिरदोनवा का एरिया, इसके लिए चौधरी एजाज साहब MPA इनकी कावशों से ये बसें यहाँ पे लाई गई हैं, क्योंकि जितना भी यहाँ का एरिया है उनके लिए एक सहूलत मुहैया की गई है। वो सहूलत पंजाब गवर्नमेंट ने मुहैया की है और स्पेशली आज एजाज साहब के कहने पे यहाँ पे दोनों बसें लाई गई हैं रूट क्लियर करने के लिए। इंशाल्लाह सुबह से टाइमिंग हमने एडजस्ट कर लिए हैं, शिफ्टें बना ली हैं। सुबह मॉर्निंग 6 बजे यहाँ बस पहुँच जाया करेगी और लास्ट बस जो वापसी जाएगी वो 9:20 से यहाँ पे 7:20 से यहाँ रिटर्न हुआ करेगी। इसमें लेडीज का टिकट बिल्कुल फ्री है, स्टूडेंट्स का टिकट बिल्कुल फ्री है, 5 साल तक बच्चे का टिकट बिल्कुल फ्री है, जो 60 से अबव ओल्ड हैं उनका टिकट बिल्कुल फ्री है, जो बुजुर्ग हजरात हैं, जो मजदूर किस्म के लोग हैं स्पेशल, उनके भी टिकट बिल्कुल फ्री है और जिनका टिकट लिया जाएगा वो टोटली 20 रुपये है। 20 रुपये में वो मंगोवाल से गुजरात का सफर कर सकेगा, गुजरात से 20 रुपये में वो मंगोवाल का सफर कर सकेगा। मंगोवाल में ग्रीन बस सर्विस के आगाज को अवामी हलकों ने खुशाइन करार देते हुए उम्मीद जाहिर की कि इस मंसूबे से सफरी मुश्किलात में नुमाया कमी आएगी और शहरियों को जदीद और महफूज माहौल दोस्त सफरी सहूलियत मुयसर आएगी। जी।
न्यूज़ स्टूडियो से फिल वक्त के लिए इतना ही। मज़ीद न्यूज़ और अपडेट के लिए देखते रहिए ऑन न्यूज़।